छोडावणारा। यहोशुआ मर्याना बाद इस्राएली लोकू विये देवने आज्ञा तोडी डाले। हिवे देवना नेमुनु पालन करी कोनी। अन हिवे यो करारना देशमती उरेला कनानीउन बाहेर काढ्या कोनी। इस्राएली विये आपनो खरो देव यहोवान छोडीन कनानीउना देवूनी पूजा करनू चालू कर्यु। यो वक्त इस्राएलीउ कन कोणतोच राजो कोनी थो। करीन जीवन जो चांगलू लागतू थू, योय इमच करता था। इस्राएली विये देवनी आज्ञा ना मानना पायती देवे हिवन हिवना दुश्मनुना हातम दी घाल्या। हिवन शिक्षा दिदी। आ हिवना दुश्मनु विये इस्राएली लोकुवनी चीजुवनी चोरी करी अन हिवनी धन दौलतनो नाश करी डाल्यो अन हिवना मती कैकून मारी डाल्या। घणाच वरसना बाद देवनी आज्ञा तोडाना पायती अन दुश्मनुना हातती सताव सैन कर्याना पायती हिवन पश्चाताप हुयो अन हिवे हिवना दुख मती छुटाना वास्तर देवती प्रार्थना करी। फेरी देवे हिवना वास्तर एक बचावनारो मोकल्यो, जिहे हिवन हिवना दुश्मनुना हातमती छोडाया अन हिवनाम शांती आई गई। पण अजून इस्राएली लोकुवन देवनी भूल पडी गई अन योय अजून मूर्ती पूजा करान लाग्या। फेरी देवे शेजारना मिद्यानी लोकुवनो हिवना पर हमलो करायो। मिद्यानी लोकुविये 7 वरस लगे इस्राएली लोकुवनु राशन अन पीक लुट्यु। करीन इस्राएली लोक घणा डरी गया था अन योय भोयारूम लपी गया। हाना वास्तर क मिद्यानी लोकुवना हातम ना सपड्या पाहिजे। अन आखरी हिवे हिवनो बचाव हुवाना वास्तर देवन प्रार्थना करी। गिदोन नामनो एक इस्राएली आदमी थो। एक दन यो एक अलग जगह पर गहू कांडू कर्यो। हाना वास्तर क मिद्यानी लोक हिनु पीक चोरी ना लिगया पाहिजे। फेरी यहोवाना एक स्वर्गदूतीये गिदोन कन आईन हिन बोल्यू, ओ ताकतवान वीर, देव तारा केळ छ, जा अन इस्राएली लोकुवन मिद्यानी लोकुवना हातमती छोडाव। गिदोनना बाये मूर्तीना वास्तर एक वेदी बनाई राखी थी। अन देवे गिदोनन यो वेदी तोडाना वास्तर बोल्यू। पण हिन लोकुवन डर लागाना पायती यो आंधारू पडानी वाट देखू कर्यो। फेरी हिये यो वेदी फोडीन हिना टुकडा टुकडा करी डाल्या। अन मूर्तीना वास्तर भांदेली वेदी कन हिये जीवता देवना वास्तर एक नवीन वेदी भांदी अन हिना पर देवना वास्तर जनावरनी बली दिदी। दुसरा दन यो वेदीन किहे तरी तोडी डाली, आ देखीन लोक घणा रागम आई गया। अन यो गिदोनन जीवती माराना वास्तर हिना घर गया। पण गिदोनना बाये हिवन बोल्यू, तुम तुमारा देवनी मदत करानी कोशिश से करू करोत? जर यो देव छ, तो हिन सोतानी देखभाल करा देव। हे आम बोल्या पर हिवे गिदोनन मार्यो कोनी। फेरी मिद्यानी लोक अजून इस्राएली लोकुनु पीक चोरान आया। योय अतरा था क हिवन मोजनु बी कठीण थू। गिदोनिये इस्राएली लोकुन एकठ्ठा बुलाईन हिवन मिद्यानी लोकुती लढाई कराना वास्तर तयार कर्या। गिदोनिये देव कनती बो निशाने मागे। हाना वास्तर क हिवन विश्वास हुई जाणू क देव खरीच हिवन इस्राएली लोकुवन छोडावान बोलू करत। पहिली निशानीनी वक्त गिदोनिये मेंढराना चामडान लीन जमीन पर मेल्यू अन देवन बोल्यू क पहाटनी दळ फक्त मेंढराना चामडा परच पडणू अन जमीन पर ना पडणू। देवे इमच कर्यू। अन आगली रात हे देवन बोल्यू क जमीन वल्ली हुई जाणू, पण मेंढरानु चामडू सुकू रही जाणू। देवे इमच कर्यू। आ बो निशानीवना पायती गिदोनिये विश्वास कर्यो क खरीच देव इस्राएली लोकुवन मिद्यानी लोकुवना हातमती छोडावान देखू करत। फेरी गिदोनिये शिपाईवन हिना कन बुलाया अन 32,000 आदमी आया। पण देवे हिन बोल्यू क अतरा घणा छ। फेरी गिदोनिये यो सबन 22,000 न घर वापस मोकली दिदा। जो लड़ाते डरता था। फेरी देवे गिदोनन बोल्यू क आ आदमी आजून बी घणा छ। करीन गिदोने 300 शिपाईवन छोडीन बाकी सबन हिये घर वापस मोकली दिदा। यो रात देवे गिदोनन बोल्यू क तू मिद्यानीवना डेराव कन जा अन हिवने वात आयक क योय सु वात बोलू करच। तो तू हिवना पर हमलो कराती डरनारो कोनी। करीन गिदोन यो रात हिवना डेरा कन गयो अन ही मिद्यानीवना एक शिपाईन हिना सोबतीती हिन रात आयेला सपन्याना बाराम वात बोलतानी आयक्यो, जो हिये सपन्याम देखी थी। यो आदमीना सोबतीये बोल्यू, आ सपन्यानो अर्थ आम छ क गिदोननी सेना हमारी मिद्यानी सेनान हराई डालशेन। जद गिदोनिये आ आयक्यू, तो हिये देवनो जय जयकार कर्यो। फेरी गिदोन आपना शिपाई आड़ी वापस गयो, पण हिये हरेकन एक एक नरसिंगो, एक एक मटको, एक एक मशाल दिदे। अन फेरी हिवे यो डेरावन घेरी लिदा, जहाँ मिद्यानी शिपाई सुई रह्या था। गिदोनना 300 शिपाईवे हिवनी मशालून लगाईन मटकावम दाबी राखे थे। करीन मिद्यानी लोकूवन हिवन उजालू दिशु कोनी। फेरी गिदोनना सबन शिपाईवे हिवना मटका एकठ्ठा फोड्या अन हिवनी मशालूनी आग दिसान लागी। हिवे आपना नरसिंगा फुक्या अन चिकर्या, यहोवाना आड़ती गिदोननी तलवार। देवे मिद्यानीउम गडबड घाली दिदी। करीन योय आपसम एकमेक पर हमलो करान लाग्या अन मारपीट करान लाग्या। मिद्यानीवन हमलाना वास्तर उरेला इस्राएली लोकूवन हिवना घर निरप मोकल्यू अन हिवनी मदत कराना वास्तर हिवन बुलाया। हिवे हिवना मती घणावन मारी डाल्या अन बाकीनावन पिछो करीन हिवन इस्राएल देश मती बाहेर हाकली दिदा। यो दन 1,20,000 मिद्यानी लोक मारवामा आया। अवी तराती देवे इस्राएली लोकूवन बचाया। लोक गिदोनन आपनो राजो बनावन देखू कर्या, पण गिदोने हिवन आम करेती मना कर्यू। पण हिये हिवना कनती सोनाना काई भांडा माग्या, ज्यो हिविये मिद्यानीना लुटीन लाया था, अन लोकुविये गिदोनन घणु सोनु दिदु। फेरी गिदोनिये यो सोनेती एक खास कपडु बनायु, जिम महायाजक घालता था, पण लोकुये यो कपडानी मूर्ति समजीन हिनी पूजा करनु चालू करी दिदु। फेरी देवे इस्राएलीवन आजून दंड दिदो, किमक हिवे आजून मूर्ति पूजा करी थी। देवे हिवना दुश्मनुती हिवन हराई डाल्या। आखरी हिवे देवती मदत मांगाना वास्तर प्रार्थना करी अन देवे हिवना कन एक हिवन छोड़ावाना वास्तर दुसरो मोकल्यो। आ वात घणीच बार हुई। इस्राएली लोक पाप करता गया अन देव हिवन दंड देतो गयो। योय पश्चाताप करता गया अन देव हिवन छोड़ावाना वास्तर कोई ना कोई न मोकलतो गयो। काईक वरस लगे देवे काईक छोड़ावनारावन मोकल्या, जीवे इस्राएली लोकुवन हिवना दुश्मनुवना हात मती छोड़ाया। आखरी यो लोकुविये दुसरा देशुगत देव कनती आपना वास्तर एक राजो मांग्यो। योय आवहो राजो मांगू कर्या क यो उच्चो अन शक्तिवान रहनु अन यो लड़ाई म हिवनी मदत करी सक्यो पाहिजे। देवन हिवनु आम बोलनु आवडी कोनी, पण तरी भी देवे हिवन हिवना मांगेला वानी एक राजो दिदो।